तो संगवारी हो, जल्दी जल्दी ज्वाइन होते जाओ और नया हो तो जल्दी से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कराओ, पूर्णिमा सीजी ब्लॉग। सीजी ब्लॉग देखे के लिए जरूर से मोर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, और चैनल में जाके देखो ब्लॉग वीडियो, जो कि डेली के ब्लॉग वीडियो डलत हवय। और संगवारी हो, ज्वाइन हो जाना तो लाइक भी करत जाना, सपोर्ट करो संगवारी हो। आप मन के सपोर्ट के लिए आप मन कना डायरेक्ट ही लाइव आके आप मन ला बतात हूँ कि मोर चैनल ला थोड़ा आगे ले जाओ। और आज के भी ब्लॉग वीडियो डल चुके संगवारी हो, चैनल में जाके देखना पूर्णिमा सीजी ब्लॉग। तो जल्दी जल्दी ज्वाइन होते जाओ आप मन। एमके योगी, राम राम, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और नया हो तो जरूर से जाके तो चैनल ला सब्सक्राइब करो और देखो ब्लॉग वीडियो। करण यादव हाय बोलत हे, तो हाय हेलो। मुस्कान निषाद डेली ब्लॉग्स, मुस्कान भी ज्वाइन हो गए, तो हाय मुस्कान। लखेश्वर नमस्ते भाभी बोलत हे, नमस्ते। और नया नया अगर ज्वाइन हो तो संगवारी हो, आप मन कुछ कुछ के नाम मन नया लगत हे मोला, जाके मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो और सपोर्ट करो आप मन हर। और संगवारी हो, यहाँ पे लाइव में थ्री डॉट है, वहाँ पे लाइक के भी ऑप्शन है, तो लाइक भी करते जाओ आप मन हर। यहीं से स्टार्ट कराओ सपोर्ट करना, तो लाइव में लाइक करते जाओ और जाके देखना संगवारी हो ब्लॉग में। तो कहाँ से हो आप बोलत हे, तो मैं हर हूँ धमतरी से। ललिता सीजी ब्लॉग भी ज्वाइन हो गई है, तो जय जोहार दीदी, कैसे हो? तो जय जोहार ललिता, और बढ़िया हूँ सब, ते बता, बहुत दिन बाद ज्वाइन हुए हस ते मोर लाइव में। लखेश्वर, आपका नाम क्या नाम है बोलत हे? तो संगवारी हो, मोर नाम से ही मोर चैनल के नाम है, तो जाके देखाओ आप मन हर। एमके योगी, आप कौन से गांव से हो? तो मैं हर हूँ धमतरी, छत्तीसगढ़ से। और संगवारी हो, लाइक करते जाओ आप मन हर, जितना झन भी ज्वाइन हो, और नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो सीजी ब्लॉग देखे के लिए, पूर्णिमा सीजी ब्लॉग, और सपोर्ट करो संगवारी हो। तो लाइक सब कोई करते जाओ, जितना संगवारी मन ज्वाइन हो, और मया दुलार देव संगवारी हो, चैनल ला आगे ले जाओ आप मन। तो एक के लाइक आगे संगवारी हो, इतना झन संगवारी ज्वाइन हो तो जल्दी जल्दी लाइक भी करो, और चैनल में जाके देखना संगवारी हो, ब्लॉग वीडियो डेली के डलत हे आप मन के लिए। संगवारी हो, वहीं पे शेयर भी होही है ना, अगर अच्छा लगथे तो शेयर भी कर दे करो, लाइव ला भी शेयर कर दे करो आप मन, आप मन के फैमिली वाला संगी संगवारी मन कना। मुस्कान निषाद, क्या कर रहे हो बोलत हे, तो अभी सिलाई करत रहे हूँ यार, मतलब कि नहा धो के फ्री होए हूँ और ओकर बाद सिलाई करत रहे हूँ। तो अभी लाइव आए के थोड़ा टाइम नहीं, इतना टाइम थोड़ा फ्री रहता हूँ, काबर कि खाना वगैरह चढ़ाता ना, खाए लंच के लिए, मतलब कि दोपहर के लिए, तो फिर उतना टाइम में हर लाइव आ जाता हूँ थोड़ा सा। संगवारी हो, ज्यादा से ज्यादा शेयर करत जाओ लाइव ला। तो संगवारी हो, जितना नया संगवारी ज्वाइन होत हो, जल्दी जल्दी से जाके मोर चैनल ला सब्सक्राइब करो और देखो सीजी ब्लॉग वीडियो डेली के, और सपोर्ट करो संगवारी हो। और जल्दी जल्दी ज्वाइन भी हो जाओ और लाइव ला भी मतलब कि थोड़ा हाई व्यू लाना हो और ऐसे ही सपोर्ट करो संगवारी हो। तानेश भी ज्वाइन होगे, मानिकपुरी सीजी ब्लॉग, हाय दीदी बोलत हे, तो हाय भाई। और बताओ, और ना संगवारी हो, जितना भी संगवारी मन हो मोर, तो सबो झन जाके यहाँ पे लाइक करते जाओ थ्री डॉट में, और शेयर भी है तो शेयर भी करते जाओ लाइव ला, और लोग में सपोर्ट करो संगवारी हो। तो एमे के व्यू ला भी थोड़ा ज्यादा लाइक करो, कल के व्यू अच्छा आए रहिसे, मतलब फर्स्ट टाइम हरे जो कि 10,000 व्यू आइसे लाइव में, तो ये भी सपोर्ट करो। क्या कर रही हो दीदी बोलत हे, तो फिलहाल अभी अपन के जो काम करत हे ओला छोड़ के आप मन कना लाइव आए हो, डायरेक्ट बातचीत थोड़ा कर लेते हो। चलो संगवारी मन सब ऐसे करके, काबर कि मोर वॉच टाइम ना क्लियर नहीं होता संगवारी हो, वीडियो तो रोज डालत हो बट ओला ना आप मन हा देखत नहीं हावो, लाइव में तो ज्वाइन होत हो बट देखत नहीं हो, एकर कारण ना मोर वॉच टाइम क्लियर नहीं होथे और मात्र एक महीना बचे मोर वॉच टाइम कंप्लीट कराए के लिए। तो आप मन कराए हो संगवारी हो कि आप मन हा मतलब कि देख के ओला पूरा करा सकथो ना, मैं हा तो नहीं करा सको अपन, मतलब कि मोर चैनल है ये मोबाइल में, तो मैं अपन मोबाइल से देख नहीं सको, पूरा व्यू डाउन हो जाही। तो ये सब आप ही मन करा सकथो, एकरे कारण ही आप मन कना आए हावो मैं हर। तो राज यादव लिखा है, जय जोहार, सब बने बने करके। तो हाँ, सब बढ़िया है। और ना संगवारी हो, इतना झन संगवारी मन मोर सब लाइव में ज्वाइन होथा, बट लेकिन ब्लॉग में जाके देखत नहीं हावो, तो ओमे भी देखे करो, लाइक करे करो और कमेंट दे करो, है ना, बढ़िया बढ़िया वाला से, और शेयर भी कर दे करो संगी संगवारी फैमिली वाला मन कना। मुस्कान, मेरा यूट्यूब चैनल में लाइव आती हूँ तो सब बोलते हैं कि कमेंट का ऑप्शन नहीं बताता। तो मुस्कान बोलती कमेंट के ऑप्शन नहीं बताए, तो कमेंट ला ऑफ कर दे रहा होबे। तो सेटिंग के पास जाबे ना, सेटिंग में जब करथस ना सेटिंग, तो वहाँ पे देखबे जस्ट नीचे में कमेंट वाला भी रहिथे, तो कमेंट ला ऑन ऑफ करे ल पड़थे। ऑन करबे तो कमेंट आही और ऑफ रही तो नहीं आही। शायद तक ऑफ रहत होही तो ओला चेक कर लेबे, फिर ठीक हो जाही। तो तानेश बोलथे, "देखथव दीदी।" हाँ, तो एक दो झन देखथे भाई, एक दो झन से का होही, इतना संगवारी मन देखो ज्वाइन होथे, तो 2-2 हजार सब्सक्राइबर है, 2200, 300, तो सब संगवारी मन कम से कम 1000 व्यू आना चाहिए ना, है ना? तो 1-1 हजार अगर ब्लॉग में व्यू आ जाही, तो जरूर से मोनेटाइज हो जाही और वॉच टाइम क्लियर हो जाही। तो वही तो देखत नहीं है। सब संगवारी ला बोलत हूँ, जितना मोर सब्सक्राइबर संगवारी है मोर यूट्यूब के फैमिली में, तो सबो संगवारी बोलत हूँ, जाओ और देखो वैसे करके। तो राज यादव बोलत हे, "हव दी, आप मन कहाँ से हव?" करके। तो मैं हर हव धमतरी से। और जाके देखो भाई और सपोर्ट करो सब संगी संगवारी, भाई बहनी, सबो झन ला बोलत हव, सब झन जाओ देखो। पूजा पांडे, देसी बहू के आगे। तो पूजा पांडे बोलत हे, "देसी बहू के आगे रशियन भी फेल है" करके। तो पूजा पांडे जी, अगर आप मन नया ज्वाइन होए हो तो जरूर से मोर चैनल में जाके सब्सक्राइब करके मोर यूट्यूब के फैमिली बनना और जाके देखना सीजी ब्लॉग वीडियो और सपोर्ट करना। खाना खाए दीदी? तो नहीं खाए हूँ भाई, अभी थोड़ा, अभी पतिदेव अही ना, अभी खाना बनही, ओकर बाद फिर खाऊँ। देसी बहू के सामने रसियन भी फेल हे बोलत हे, तो हाँ, सही बात हे। देसी बहू मन के सामने तो रसियन मन भी फेल हे। और आप मन कहाँ से ज्वाइन होए हो पूजा, बताना आप मन कहाँ से ज्वाइन हो तेन ला। तो पूजा जो कमेंट करे हस ओला ना, पतिदेव हा देखव का लिखे हवे, ब्लॉगर कमेंट मत करो, पूजा पांडे रिप्लाई मत करे। तो मोला बोलथे मोर पतिदेव हा, तो ठीक है, नहीं करव रिप्लाई। तो संगवारी हो, पूजा पांडे जी अभी ज्वाइन होइस हे, चलो एक बार लिखिस त मैं रिप्लाई मन दे देव, लेकिन यहाँ पे तो बार बार वही ला ही लिखत हे। तो यहाँ पे पतिदेव कॉम्प्लीमेंट देत हे कि ये वाला कमेंट मत करो, पसंद नहीं आइस कथे। प्लीज पूजा, अगर आप मन ज्वाइन हो तो प्लीज ये वाला कमेंट मत करो, मोर पतिदेव ला ठीक नहीं लगत हवे। तो पूजा, वो हर मोर पतिदेव हरे, जोन ला ते हर मतलब कि तुझे क्या प्रॉब्लम है बोलत हस, त वो हर मोर पतिदेव हरे, है ना। पतिदेव ला पसंद नहीं आथे, मतलब कि मत करो। तो हाँ, हो भी सकथे परदेसी साहब। ये भी देखना का कमेंट, ऐसे ऐसे कमेंट करथे कि का बताए। मेहर बंजारे, हेलो दीदी, गुड आफ्टरनून बोलत हे, तो हेलो। और पता नहीं यार, हाँ, ये भी हो सकथे है ना, नए नए आईडी, मतलब कि दूसरे दूसरे के नाम से, लड़की के नाम से आईडी बनाए रखे हो, लड़का मन हर, ऐसे भी हो सकथे। सही बोलत हे, पूजा पांडे नहीं हरे, कोई और हरे करके हो सकथे। तो प्लीज पूजा, ते हर ना ऐसे कुछ भी कमेंट मत करत रहा, है ना। अगर आप मन ला ठीक नहीं लगत हे तो आप मन लाइव से हट जाओ, पर कुछ भी कमेंट मत करते रहो। वो हर मोर पतिदेव है, आप मन ला बार बार बतात हूँ। अगर मोर पतिदेव ला पसंद नहीं आथे, प्लीज आप मन ऐसे कमेंट मत करत रहो। तारीफ करो तो ऐसे तारीफ करो ना यार, अच्छा भी लगे, है ना। ये काय कुछ भी लिखत हो आप मन हर, अच्छा नहीं लगत हे तो हट जाओ लाइव से। और बाकी जो अच्छा अच्छा मन जुड़े हे ओकर टेंशन मत बढ़ाओ। मेहर बंजारे बोलत हे, कहाँ से हो दीदी आप? तो मैं हर हूँ धमतरी से। तो कमल यादव बोलत हे, हमर यादव मेहंदी डिजाइन को सपोर्ट करना दी करके। तो यादव मेहंदी डिजाइन ऐसे करके चैनल के नाम है का? कमल, कमला, कमला है, कमला यादव। तो यादव मेहंदी डिजाइन को सपोर्ट करना, तो यादव मेहंदी डिजाइन के नाम से ही होही शायद तक चैनल हर, है ना। तो पूजा पांडे लिखे हे, अरे यार, ऐसे तो मत बोलो मोर पति देव ला, है ना, कुछ भी। इतना झन ज्वाइन हे, का पागल है, मतलब कि एक ही कमेंट ला बार बार लिखत हो, और तो कुछ लिख सकता हो, है ना। चलो एक बार लिख दे, धोखा से हो सकथे। बार बार ऐसे कमेंट करत हो, कुछ तो लगिस होही कि आप मन पता नहीं कि कौन से आईडी से, का लड़की हरव कि कौन हरव, पता नहीं। तारीफ करे, चल ठीक है, तो एक बार कर लेते हो, बार बार, बार बार रिपीट रिपीट वही वही लिखत हो, है ना, तो अच्छा नहीं लगे। तो हो सकथे ओला कुछ लगिस होही तभी आप मन ला बोलिस हवे। उसको देश दुनिया का ज्ञान नहीं है, उसको कहाथे। तो कैसे ज्ञान नहीं रही कोई, है ना, इतना वो नहीं हो सके कि कैसे ओला ज्ञान नहीं होही, बताओ। ज्ञान आप ही मन ला थोड़ी ना हे भाई, सब ला ज्ञान रहिथे। और ज्ञान नहीं रहतीस तो कुछ कार्य नहीं कर पातीस, है ना। जो कार्य के जगह में हे ओहर, तो इतना ज्ञान हे ओकर पास में, आप मन ला बताए के आवश्यकता नहीं है कि कोन ला कतना ज्ञान है और कोन ला नहीं हवे। हाँ, तो सुन लो अब दो आप मन जवाब कि वो हर का बोलत हे, काबर कि ओखर जितना ज्ञान तो मोला खुद भी नहीं है, पता नहीं आप मन ला कोई तो ओखर वो रिप्लाई मन दे दिही कि वो क्या ज्ञान और क्या नहीं ज्ञान के बात ला आप मन जो बोलत हे तेन ला, है ना। तो अगर अच्छा नहीं लगत हे ना पूजा, तो प्लीज आप मन पूजा हरव कि का हरव, ये भी पता नहीं है, है ना। तो हट जाओ आप मन, हाँ, ज्यादा बेटर है। और ये लाइव में आबे तो आप मन के सपोर्ट मांगे के लिए मैं हर लाइव में आता हूँ कि मोर चैनल है यूट्यूब में पूर्णिमा सीजी ब्लॉग, ओला जाके सपोर्ट करो। यहाँ पे आके ना आप ही मन बात करे लग जात हो, मोर ला सुने के बजाय आप ही मन बोले लग जात हो। यहाँ पे मैं हर अपन जो हे वोला बताए के लिए आए रहत हूँ। आप मन जोन भी लिखत, जो आप मन बोलत रहो, ओकर मैं हर जवाब दे बर नहीं आए रहा हूँ, है ना। तो संगवारी हरव, हाँ, कुछ भी बात जैसे नॉर्मली बात है वो कर सकत हो, ऐसे नहीं है कि नहीं कर सको। तो वही संगवारी मन से बात करे के लिए, लेकिन ऐसे ऐसे बात मत करे करो ना, जो चीज हा मतलब कि सही नहीं रहा है। और पब्लिक वाला प्लेस हरे तो सोच समझ के, अगर इतना ज्ञान के बात करत हो तो थोड़ा सा तो अपन ज्ञान के उपयोग करे करो कि कहाँ पे हमन ला का बोलना है, का नहीं बोलना है, है ना। थोड़ा कन सोच समझ के खुद बोलना चाहिए। तानेश मानिकपुरी सीजी ब्लॉग बोलत हे, रक्षाबंधन के दिन आऊंगा दीदी। तो जरूर भाई, जरूर, रक्षाबंधन के दिन जरूर आबे, मैं वेट करूंगी, ठीक है। तो संगवारी हो, देखा, ऐसे बोलथे, "ते हर आज अच्छा दिखत हस, ऐसे दिखत हस, वैसे दिखत हस।" तो संगवारी हो, ब्लॉग में बनाथव मैं हर, तो ब्लॉग ला देखे नहीं है, तो ओमे का अच्छा नहीं दिखथव, ओमे बेकार दिखथव मैं हर। लाइव में आथव तब अच्छा दिखथव, वैसे वैसे। तो संगवारी हो, अब जैसे हो मैं हर वैसे ही दिखत हूँ, है ना। ओला तो बोले नहीं जा सके। चलो, तारीफ करत हो, धन्यवाद, thank you. लेकिन ना संगवारी हो, लाइव में ही बस ज्वाइन रह के बात करो, नहीं करो, नहीं बोलत हूँ, लाइव तो बात करे बर ही आए रहत हूँ मैं, लेकिन थोड़ा सपोर्ट कर लो। अगर इतना ही अच्छा लगथे ना संगवारी हो, तो ब्लॉग में भी जाओ, देखाओ, ओमे सपोर्ट दो, तब फिर समझ आथे है ना कि हाँ, सही में ये मोर यूट्यूब के संगवारी मन ह इतना सपोर्ट करथे, मोला पसंद करथे, अच्छा करथे और अच्छा बोलथे। और तो अगर चैनल ला सपोर्ट करूँ तभी मोला समझ आही कि हाँ, सही में आप मन ह सपोर्ट करत। तो दुर्गेश यादव जी बार बार हाय बोलत हे, तो हाय, हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, आप मन अगर नया ज्वाइन होए हो तो जरूर से जाके चैनल ला सब्सक्राइब कराओ। और देखो संगवारी हो, ब्लॉग वीडियो डेली के डलत हे, पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल के नाम है। जाओ चैनल में ब्लॉग मन ला देखाओ, जेकर से मोर वॉच टाइम जल्दी से कंप्लीट होही। तो तानेश मानिकपुरी सीजी ब्लॉग बोलत हे, "लेने आओगे ना दीदी?" करके। तो तो हाँ, सही बात है, नहीं देत हूँ मैं, हाँ। कोई भी रॉन्ग कमेंट करत है ना, ओकर रिप्लाई मैं नहीं देत हूँ। अब देखो ना, संगवारी बन गए हन बोलथे, यूट्यूब के फैमिली हरे, तो जोन मन हमर यूट्यूब के फैमिली बन चुके हैं, तेन मन ला तो थोड़ा सोच समझ के कमेंट करना चाहिए। और बाकी नया है ओकर मन के तो पता ही नहीं, लेकिन मैं हर अब सोचत हूँ, जेन जेन संगवारी मन ला जानत हो ना, जो जो मोर यूट्यूब में, मतलब कि चैनल में सब्सक्राइब कर चुके हो और जो कमेंट आए हे, जो मतलब जानत हो, जेन भाई बहिनी मन ला, ओकरे मन से ही बात करहूँ मैं हर, और बाकी जो नया नया ऐड हो जाथे, ओमन ला मैं हर बात नहीं करहूँ, ठीक है। तो इसी से ना संगवारी हो थोड़ा टेंशन हो जाथे, यही मारे ना लाइव आए के थोड़ा मन हा पूरा हट जाथे कि देखो लाइव एक अच्छा मूड के साथ आए रहिथों मैं हर, और पूरा मूड के सत्यानाश हो जाथे, है ना। माइंड पूरा खराब कर देथे संगवारी हो। आप कुछ मन हा ज्वाइन होता हो, अच्छा करता हो, लेकिन बढ़िया बढ़िया ही बात करे करो ना, है ना। मतलब कि आप मन हा चैनल में जाके देखे ही नहीं रहा कैसे टाइप के ब्लॉग डलत हे, का डलत हे। सिर्फ सब्सक्राइब करके बैठ गे हो और जैसे कि जस्ट लाइव आके और हम ब्लॉगर मन कना आप मन हर नया नया ब्लॉगिंग हरे, ऐसे करके ही ये लाइव आके थोड़ा कुछ प्रमोशन हो जा सकथे, ऐसे करके ही लाइव आके संगवारी हो। लेकिन आप मन हर सपोर्ट करे के बजाय और टेंशन बढ़ा देत हो। तो पता नहीं संगवारी हो, कल तो अच्छा व्यू आ गे रहिसे, लेकिन आज तो मूड पूरा खराब हो गए। पता नहीं आज के व्यू। तो तानिश मानिकपुरी का लिखे हे, धान लगाते हो दीदी? तो खेती, तो हमर मन के खेती खेत नहीं है भाई, नहीं है हमर मन के खेत खार कुछ भी नहीं हवे। कमाना अउ खाना है। तो संगवारी हो, आज के लाइव में ज्वाइन, कल एकदम बढ़िया लगत रहिसे, सब संगवारी मन से मस्त बातचीत भी होत रहिसे और अच्छा व्यू भी चले गे रहिसे और माइंड ना इससे खराब हो जाथे ना, ओकर बाद फिर मतलब खुद ऐसे लगथे कि कब मैं लाइव से हट जाऊं। ऐसे मत करे करो संगवारी हो, लाइव आथव तो थोड़ा सा सपोर्ट कर ले करो, आप मन तो सपोर्ट करे के बजाय और टेंशन बढ़ा देथव। अब बताओ, फैमिली वाली हरव संगवारी हो, है ना, और कोई भी ठीक नहीं लगे। जैसे कि अगर मैं एग्जांपल आप ही मन ला दे देता हूँ, चलो बताओ, आप मन के फैमिली में कोई लेडीज पर्सन ला ऐसे सब कुछ भी बोलत रही और आप मन ज्वाइन रहो, सुनो, तो आप मन ला अच्छा लगही का? नहीं लग सके ना। तो पतिदेव ऑफलाइन हो जा बोलत हे, देखो यही टेंशन ना हो सोचथों और आप मन टेंशन दिला देथो संगवारी। तो ठीक है, चलो ऑफलाइन हो जा बोलत हे तो चलो ऑफलाइन हो जाता हूँ और सपोर्ट कर लेना संगवारी हो। चैनल में जाके देखना पूर्णिमा सीजी ब्लॉग और ब्लॉग मन ला देखे करो और ऐसी आप मन टेंशन देते रहो ना, फिर तो मोर तो लाइव आना भी टेंशन में हो जाए। ठीक है, बाय।